भाभी, रोटी घाल दे। रोटी बना के तो रखी है, घाल के खा ले। तेरे मुंह में टूक तोड़ के ना दूं मैं। दे दे ना। देख के दे दे ना, मन्ने घर में और भी काम होवे हैं। कॉलेज में तै आया हूँ इबे, रोटी दे दे मेरे तै। ओहो, कॉलेज में आया तो मेरे पे एहसान करे के? अपनी भविष्य तै ही पढ़ता होगा, मेरे तै कमा के ना देवे। होया दो दो भाभियां का? दूसरी ना, जो दूसरी तै कह ले फिर। दूसरी पूरा दिन काम करे है, ठीक है? अच्छा। हाँ। तो फिर घर का मैं काम ना करती? विराट। हाँ भाई। कित जा रहा है भाई? कॉलेज में जाऊँ। भाई, कॉलेज तो रहने दे। क्यों? अपने खेतां में काम करा ले। यार, थम करण लाग रे काम, मैं कॉलेज में चला जाऊँ अपना। हाँ, तो पीछे टाइम तो नू तो कोनी कहंदा कि भाई, तम अपने धोरे रखो। ये पढ़ो भी ना, थम तो अपने टाइम पर पढ़े ना, मन्ने तो पढ़न दे यार। भाई, एक आधे दिन तो कहूँ सूं काम की तने, तो काम तो करना पड़ेगा भाई। ये पीसे खेतां में तै आवैं सैं, तने तीसरे दिन पीसे चाहिए भाई, 2000 दे, आज 3000 दे। भाई, बाबू तै रपिये लेऊँ, थारे पै कोनी लेता, अर खेतां में मेरा भी हक है, ठीक सै? ठीक है भाई, मैं आज बाबू तै बात करूंगा मैं, ठीक कर लिया भाई, मैं तो कॉलेज में जाऊँ, ठीक है? तो मेरा दिमाग खराब करा भाई तू तो। गुंजन, आए? हाँ। सारा दिन फोन में लागी रह तू, घर का काम नहीं कर सकती? क्या बात है, जब तू फोन में लागे, मैं तने कदे कहूँ हूँ? अर मैं घर का सारा काम करके फोन में लागी हूँ। वे भांडे तो इब ताईं पड़े हैं, मन्ने ठेका ना ले रख्या अक मैं अकेली लागी रहूंगी काम में। तो ठेका मन्ने ना ले रख्या, तू मांज ले, बर्तन ए तो हैं, दो बर्तन मांजदे किमे तेरे हाथ ना टूटे। शर्म है तेरे में? तेरे तै बड्डी सूं मैं, बोलण लाग रही चप्पड़ चप्पड़ नुए। तो शर्म करूँ तो सर पर चढ़ेगी, पैरां पड़ जाऊं? मैं वो कोनी कहती। तो फिर? जाके ना थोड़ा काम कर ले। मन्ने अपने हिस्से का काम कर दिया, वो तेरे हिस्से के बर्तन पड़े, जाके मांज ले। हिस्सा की बात कित तै आ गई है? और के, घर में तू भी रहती होगी, रोटी तू भी खाती होगी, अकेली मैं तो ना खाती। तो फिर इतना तो काम करूँ हूँ मैं। हाँ, तो फिर मैं भी करूँ, मैं कौन सा रानी बैठ के खाऊँ हूँ? सासू कोनी तो तन्ने नू सोचना चाहिए, मेरे तै बड़ी या जेठानी है, इसके कहे में चालूं मैं। अच्छा, तो इब या कसर और रह गई। इब तू घर की चौधर हाथ में लेणा चाहवै के, कि सारे घर पे मैं ही राज करूं? तो यो तो होणा ना बेबे, अगर घर में ब्याही आ रही है ना, तो आधा काम तू भी करेगी, सारे काम का ठेका ना ले रख्या मन्ने। चौधर ना चलाती मैं, आगी बात समझ में? तेरे तै छोटी बहन समझूं हूँ, जब बे अपना कह के तेरे तै काम करवा ल्यूं हूँ, तू इतनी ऊंची बोलण लाग रही। ऊंची ना बोलती जीजी, अगर छोटी बाहण समझे ना, तो बार बार में ताने ना मारे, बार बार में काम की ना कहे, जबकि तन्ने बेरा मैं अपना काम करके आ रही हूँ। के कर दिया इसा? दो काम कर दिया और बैठ गई फोन लेके ने। रोटी बना दी, सब्जी बना दी, कपड़े धो दिए, और के रह गया? रहण दे, एक काम करया है, 10 गिणवा दिए। बोलना बेकार है तेरे तै। तो फिर मत बोल्या करे, क्यों माथा मारया करे? सारा मूड खराब कर दिया। हाँ बेटा, पानी लाया है? हाँ, लाया बाबू। सारा मधाना में लाया ना? हाँ। ठीक सै। पानी तो लाया मैं। हाँ। यो छोटना के बिगाड़ रख्या तन्ने? के बात होगी? ये तो हाथ ए को लांदा काम का, हमें लगे रहवां सां। बेटा, तू तो इतना पढ़ाई में चाल्या कोनी, इसने तो एक ने पढ़ लेने दो, इसकी जिंदगी बन जाएगी। बाबू, पढ़्या तो कुलदीप भी था, लेकिन वो काम करया करदा, इसकी ढाल नू कोनी तो जवाब दिया करदा वो। बेटा, सारा दिमाग इसका नहीं होंदा। रहगी बात, तम दो भाई रहे, मैं रहा, मन्ने बता दिया हर काम की। एकला है, उन्हें पढ़ लिख लेने दे। तो बाबू, नू काम कोनी चालेगा, ठीक, उस पर काम लेंगे हम तो। पीसे ना, पीसे मांगण जी दे हो, नू बोला 2000 दे, 3000 दे दे, हम चीजें दे दें पीसे ने। अतरे मैं बैठा ही बे, पीसे देणी है यार, तम हो गए के पीसे देणी है? तो बाबू, हमने 24 घंटे क्यों ला के रखा काम पे? आप म्हारा क्यों भूत बना रखा काम करवा करवा के ने? बेटा, वो पढ़णिया है, उन्हें पढ़ लेने दो। के बात होगी, तम दोनों भाई कमावन लाग रहे रे? वो तो बाबू ने बेरा था, तेरा लाडला होए सै, तो उस पर काम करवाओ भी कोनी, ठीक है? ठीक सै भी तो। तमने तो भाई आडी बात करनी है। हाँ, तो ठीक सै फिर। ब्याह है ना क्या है, इब्बे पहले उन्हें पढ़न भी कोनी दो। बर्तन और मांज लूं, फिर रोवेगी। हे राम। आ गए। बर्तनां के लाग रही है? हाँ। रोटी राटी नहीं बनाई? बनाऊंगी। कित जा रहे थे? एक बार काम था बाजार में। तेरी भाभी ने मेरा कति नाक में दम दे रखा है। क्या हो गया इब? होना था के, मेरे सर पर चढ़ के बोल रहा है, घर का चाहे सारा काम कर ल्यो, फिर भी वा नू कह काम नहीं करया। दादी पाकी रह है, जुण तो वा ए चौधरण है। तन्ने भी कही होगी किमे तो बात तो होगी, तू ही बोले जा, मेरे तै को बोलण आगी किमे। मैं क्यों, आपने लागे मन्ने उससे किमे कही होगी? नू ए आके सींग फंसा ली तेरे गेल्या। सींग फंसाण की तो उसकी पुराणी आदत है, आज की कोई नई कोन्या। किसे बात पर फंसाए होंगे? घर का सारा काम करके जब फोन में लागी थी, रोटी, सब्जी, बर्तन सब बणा दिए थे, अर फेर भी के कहे महारानी, बेरा है, बर्तन ना धोए। रोटी खा के जूठे करके धर दिए। उसने नू नी कही बर्तनां नै मैं धो लूं। दो बर्तन धोण में तेरा हाड कोनी पाटै, अर बड्डी तेरे तै धर दिए तो। जी ना लिकड़्या रै काम करण में, ठीक सै? बड्डे छोटे की शर्म राखो, काण कायदा ना भूलो। हाँ, हाँ, तन्नै तो मैं ही भूंडी लागूं, तन्नै मेरे में तो कमी दिखै है, उनकी मेरे तै तू लेवेगा। सदा तन्नै मेरे तै सुणाई है, अर आज कौन सी नई बात है जो तू उनकी ना सुणागा? सुणाणी तन्नै फिर भी मेरे तै है। बहम सै तेरा, ठीक? बहम तेरा है। काट दे दिमाग में तै इसनै। तू काट दे। हाँ, फालतू। ले भई, धानां में पाणी भी ला दिया। भगवान सूत्र ढाल तार देते, कल ठीक हो जा भाई, परमात्मा की माया है। विराट। हाँ बाबू। उरै आ बेटा। आ गया। हाँ बाबू। आ गया बेटा कॉलेज में से? आ लिया बाबू। देख बेटा, तन्नै एक बात बताऊं। के? पढ़ाई के साथ साथ थोड़ा काम भी करवा दिया कर। बाबू, पेपर आण लाग रहे हैं, इब काम करूंगा तो पढ़ाई करूंगा। बेटा, तेरी माँ होए ना तो अलग बात थी, इब तेरे ये भाभी आ रही हैं अर भाई भी इसे हो रहे हैं। कुलदीप पढ़्या करता तो भी काम करवाया करता। एतवार की छुट्टी हो तेरी, और छुट्टी हो उस दिन बेटा करवा दिया कर काम। बेटा, आज घारू भी गुस्सा में आ रहा था, नू ले यो के पाल दिया, पीसे इतने लाण लाग रहे सै, काम करवाओ कोनी, कित तै आवैंगे? मखा भाई एक नै पढ़ लिख लेण द्यो, छोटा भाई सै थारा, के हो गया, करवा दिया कर बेटा काम लाग के। बाबू, वो तो नू ए बोले जा भाई, वो मन्नै देख कर राजी कोन्या, मैं क्यूकर कॉलेज में जाण लाग रहा हूँ रोज। ठीक सै बेटा, वो तो नू ए करी जागा, मैं बैठा हूँ, तू चिंता ना करे, पढ़ ले। ठीक सै बाबू। इनकी तो आदत खराब हो रही है। नू कोनी छोटा भाई नै पढ़ा लिखा के किमे बणा द्यां। भाभी, रोटी घाल दे। रोटी बणा के तो राखी है, घाल के खा ले, तेरे मुंह में टूक तोड़ के ना दूं मैं। दे दे ना। देख, के दे दे ना, मन्नै घर में और भी काम होवै हैं। कॉलेज में तै आया हूँ, रोटी दे दे मेरे तै। ओहो, कॉलेज में आया तो मेरे पै एहसान करे के? अपणी भविष्य ताईं पढ़ता होगा, मेरे तै कमा के ना देवे। फायदा होया दो दो भाभियां का? दूसरी ना, जा दूसरी तै कह ले फिर। दूसरी पूरा दिन काम करे है, ठीक है? अच्छा। हाँ। तो फिर घर का मैं काम ना करती? भाभी, तन्नै काम करवाण खातर तो ला रखे होंगे, या सिर पे बिठाण खातर ला रखे हैं? तू के ल्या रहा है? तेरे भाई का आ रही हूँ, तेरे भाई नै रोटी घाल के दूंगी, और जिसनै खाणी होगी ना, वो खा लेगा। ठेका ना ले रख्या मैंने सबका। ठीक है, खा ली तो मैंने तेरे तै कड़े। चल। तो बोलण का सूर नी, के लखण दे रखे इसके माँ बाप नै, बेसुरा। सारा दिमाग खराब कर दिया। लाग रहे हो के काम में? हाँ। के बात? हम किमे घणे फालतू हां के इस घर में? के हो गया? मैं भी सारा दिन काम में लागी रहूं हूँ, थम भी नुए लागे रहो हो। वा महारानी अपणा फोन में लागी रह है। घर का कानी ध्यान दे लो किमे। कोई ना, बालक सै, बालक नै कह के करवा ले। आप बड्डे सै, वो बालक सै फिर भी। ठीक है। बालक रह रही सै, थम कुलदीप नै कह दो, समझावे इसनै। तो कुलदीप तो यार थोड़ा बहुत करवावै है काम, मैं और कह दूंगा। मैं कुलदीप की कोनी कहती। अच्छा। मैं उस गुंजन की कहूँ सूं। के बात होगी भाभी? कुलदीप, ये गुंजन देख ल्यो नै, काम करके देवे कोनी। समझ गया, समझ गया, बस वो रेडियो उड़ै चल रहा था, वो रेडियो उड़ै चला दिया तन्नै। तो के करूँ मैं? किम्मे ना करो, इन चुगली चाटां छोड़ दो ना, मिलजुल के काम कर लो, ठीक है? इन चीजां में किम्मे कोनी, भाइयां के मन में पड़वाओगे तुम। आप इसनै कहोगे, वो मन्नै कहेगी कि आनी जानी, लास्ट में और लठ बाज जाएगा। तो मैं कौन सा गलत कहूँ हूँ? तो तुम तो बड़े हो, पर तो इब छोटी है, मैं कोन दिमाग इतना। छोटी, इसनै थोड़ा हम भी कह देंगे, कोई नहीं। मैं नीचे बालक मैं दबड़ का है, तो इसी की मैं बात कोनी, लेकिन थोड़ी नीचे का, अपना चुपचाप का माँ तो सै कोनी। ये माँ तो कह सके है। ये बड्डे तो आप ही हैं। मेरा बराबर की है, ब्याही आ रही है, मेरे सिर पर क्यों चढ़ा? ठीक सै फिर, मैं तो उसनै आगे तै किम्मे ना कहूंगी, कर दूंगी टाल। अर कदे फिर थम ए दुखी हो। दुखी सुखी आली तो पाछे की बात सै भाभी, ठीक है। इब तो कम से कम शांति तै रह लो, तो पाछे देखां जो किस्मत में होगा। ठीक है कुलदीप। और जगराम पर अलग आ जा। इनका ये काम चलवाइए। और अमरूद कौन से पेड़ के बढ़िया हैं? इसके बढ़िया हैं या उसके? इसके बढ़िया हैं शायद, ये तो। यार, क्या मिला लड़ी है? हाँ, ए, रुक। क्यां तै तोड़न लाग रही? काचे कोन दिखते तन्नै ये? अमरूद क्यां तै होवै हैं? खाण तै होवै हैं। खाण खातर तोड़ूं सूं। ए, तो काचे हैं इब्बे ये। मेरे ना टांग मत अड़ाया कर, समझ गई, कामां में। क्यां तै तोड़ा? छोड़, तन्नै बेरा कितनी मेहनत लागे है ये उगाण में। तन्ने मेरे हाथ में तै अमरूद किसा खोस्या? नुए खोस्या। दे। क्यां तै दे? अमरूद दे, मेरा खाणा है। ये तो काचे सै, तू तो आदमियां नै खा जा। आए, तन्ने मैं आदमी खाणे लगा ली? तो और के सै तू? वा तो हरिया तू है, समझ गई? गए करया की, तेरे शर्म लिहाज कोन्या। कम बोल मेरे तै। कॉलर पकड़न की जरूरत ना है, समझ गई? ना वो सबक सिखाऊंगी, तेरे समझ में नहीं आओगी। घणी ना बोले, अपनी औकात में रहिए, समझ गई? मैं तो अपनी औकात में हूँ, तेरा मेरे नाम के दर्द के रहे हैं, मेरे तो नू समझ में ना आती, मैं कितना लेके खाऊं? ये उल्टे उल्टे काम करने लाग रही, और के लेके खाओगी तू? अमरूद तो तोड़ा है, और के कर दिया मन्ने? गोली चला दी? आए बहू, क्यां तै कलेश कर रहे हो तम? शर्म आओगी थोड़ी बहुत तमने। ले, शर्म भी म्हारे रहगी। अपनी लुगाई ने तो तू खा गया कलेश कर कर कने। इब लुगाइयां के बीच में ही बोल लगा, शर्म नहीं आती तने? शर्म तो तेरे कोन रह रही। और बुड्ढा है यो, इसके सामने किस तरह बोलने लग रही है? बाप बराबर है तेरा। बाप समझे जब ने, बेरा ना के समझ रही है तो। बेशरम है बाबू। ए, तेरे शर्म के झंडे टंग रहे हैं के? अक बाबू तेरे टंग रहे हैं? सारे गाम ने बेरा है, तने अपनी लुगाई क्यूकर मारी थी। अरे तू मेरे तै बताओगा? कम बोल ले, बहुत बोल ली। आण दे आज कुलदीप ने, फिर बात करूंगा मैं। हाँ, कर लिए बात। अरे चाले तू, बेहूदी के लिए क्यों हो रही है? हाँ, शर्म तो है कोनी जमा। बेहूदे तो तम हो, मैं कोन्या। ठीक सै बाबू, कौन माथा मारे इससे, बेलखणी तै। ए, जा ने, गए खानदान की बेकार लुगाई। इब का धाना की इसी तिसी होंदी दिखेगा रू। ये तो करे रखी है इसी तिसी। क्योंकि पहले पानी ला दिया, इब राम जी ने भर दिया, एक ठाडे ठुक गए तो। गलत दिखे भाई, गड़बड़ ना हो जाए रे तो। करना है उड़े जुगाड़ पानी लिकाड़न का। कर तो हम। लिकड़ जा फिर, थोड़ा बहुत तो कोई दिक्कत नहीं, गाम भी पूरा लिकड़ जाएगा। पूरा आ रहा है लाट साहब। चल, लाट साहब सा लगता रहे, ना गला, यो गला देगा। क्या बात? काम का हाथ को लगांदा ना, बाबू ने सर बैठा रखा है, यो के काम करो था भाई? बता भाई, कॉलेज में जाऊं भाई, बता। कॉलेज में जा फिर तू, इसा के ड्यूटी थोड़ी जा है। लेट होने लग रहा पेपर है मेरा आज का। तो बखत तो उठा रहा है, जब तक हम लिकड़े उठा कोनी। रात ना पढ़ू था। कै बजे ती पढ़ा तू? 1 बज गया था। फिर? फिर लाइट भाज गई, नींद ना आई। उठा कै बजे? ये बे उठ के नहा धो के आया हूँ बस। 6-6, 7-7 घंटे सोना जरूरी, 4-5 घंटे सो ले, पढ़निया बालक सोया ना रहा 4 घंटे तो ऊपर। जब लाइट ना आवे, नींद क्यूकर आओगी? लाइट ना उतना पड़े, सो सके 3-4 घंटे से, बखत तो उठ के अपने ना। गर्मी में नींद आवे फिर? नींद तो और काम करा खेता में, देही टूटेगी जब आओगी, फुला फुला खावा, नींद कड़ता आओगी। ठीक है, घणा कॉलेज वाला ना करे, क्योंकि कदी हाथ कोन लाओ काम करूँ। हाथ को लगाऊंगा ना भाई यो। ये मैं पढ़ूंगा भाई, ये काम करवाऊंगा। मन्ना मत बता मेरे भाई, मैं भी गया हूँ पढ़न। ठीक, मन्ना बेरा उड़े जे तम पढ़ो। कैफे में हांडो, आज दिन कोल्ड कॉफी लेन दे। देखना आया था भाई तू। देख रखा, मैं गया कोन कॉलेज में, देखे कोन माहौल मन्ने। मैं कसी देख लिया, नो बता। मैं पकड़ दूंगा किसी दिन। पकड़ लिया। चक्कर लग गया शहर का, उस दिन दिखा दूंगा। पेपर है मेरा। और जो यो कह देगा ना, यो गलत भी कोन कहे, क्योंकि यो पढ़ रहा, मैं तो पढ़, चल मैं तो कोन गया, यो तो स्कूल में पढ़या, कॉलेज में पढ़या से, इसने सारा ज्ञान से। और काम करया करता, पढ़या करता, मेरा नू कहंदा ना, कुलदीप यो काम करता, नू कहंदा, ठीक से भाई करूँ। मैं कौन सा हांडू हूँ फिर भाई? तो मैं भी तो काम में करूँ हूँ। कित करा काम यार, तू हाँ, सारे पूरी रात पढ़न लाग रहा यार, किसी बात कर रहा तू? भाई, तू बाबू का लाडला है, तेरा बाबू ही करा तेरा सारा किमे, ठीक? कोई बात ना, पेपर है भाई, मैं तो जाऊँ फिर, हैं? ठीक से जा। ठीक है भाई। छोड़ दे। करे ना, कोनी करे भाई, बाबू का लाडला है, कोनी करे। लड़ा दिया भाई। काम तो तन्ने मन्ने करना है। कसूती उमस हो रही है भाई गारू। और शाम ना एक बार देख के आवांगे फेर, उड़े पानी लिकड़े कि नहीं। खेत में? हाँ। ठीक है, चल पड़े। आ गया? नहीं आना था ये। ना आना था। तो? यो रोज रोज का कलेश मेरे तो बर्दाश्त ना होता। डट, डट, डट। घरां तो बड़ लेण दे। आड़े शुरू होगी बाहर नहीं। तो और मैं के करूं? एक बार की रांड पुत्ती हो जा, वा बढ़िया है। मेरे तो कोना रह जा रछाना इस घर में इब। तो? मेरे तने बेरा माइग्रेन की प्रॉब्लम है। फिर? न्यारा हो जा। प्रॉब्लम तने खुद बना रखी है। ले जब लड़न झगड़न तैयार रह, नु कर आराम तो रहा कर। मैं लड़ाई करूँ? तो ना बोले, ना बोले, लड़ाई कड़े तै होगी? कत्ता ना बोलूं। जब तक जीवै, जब तक ना बोले, मेरे पास बोल लिए। तेरे ना, तेरे बाप की आंख्यां पट्टी बंध रही है और तेरा कुछ ना हो सकता। क्यों? क्यों के? तने भाभी, भाई, बाप, बस ये दिखे हैं। तेरे के दिक्कत होगी, मैं सुन ना दी, तन्ने भी दिखने चाहिए, तेरे भी रिश्तेदार हैं, दुश्मन है तेरे। मेरे दुश्मन कोन्या मानती मैं उन्हें। फिर? पर आपका या बात समझ ना रही, दीदी के एक के बाद करट्टा लगाए रखे वा। मैं कुछ भी करूँ हूँ तो मैं छेड़नी क्यों करूँ? फिर तू छिड़े क्यों? जब तन्ने ब्याह तन छेड़ना था, छिड़े क्यों तू? इतनी समझदार है तो। कोना होती मेरे तो बर्दाश्त। क्या करेगी? न्यारा हो जा। हैं? न्यारा हो जा। हो जा न्यारा, के है? चूल्हे पड़े, भांडे पड़े, टेक ले अपने, कर ले बाबू तै बात तू। मन्ने तो शर्म या बात कहंदे ना। मैं कोना कहूँ बाबू तै। तो फिर कौन कहेगा? तेरा बाप है, तू कह। मैं भी ना कहूँ तो ठीक, तू ही कर ले बात। ये बात कहण की मैं कह दूँ कि ल्या, मन्नै न्यारा कर दे बाबू, किसी बेहूदी बात करे, मैं तो बड्डा रहा। तो तू नहीं माने? मैं तो मान रहा हूँ, तो मान जा कि मैं ना इन बातां में। मैं ना मानूं। हाँ भाई, के रोला मचा राख्या है? ये पड़ोसियां ने क्यों तमाशे दिखाओ भाई? खेत में किमे इज्जत भी होगी। या भी तेरी मेहरबानी बाबू, ये ठा ल्या बींदणी तू, कड़े टोह के ल्याया। तो मन्ने के गलत कर दिया भाई, बता। देख ले ना कर दिया तो, सुन ले के कहे, बता। क्यों पर मुखरे खड़े, बोल, बोल। के कहे है? बूझ ले, तू सुन ले, बता। न्यारा होणा है, नू कहूँ बाबू, सुणी? भाई न्यारा होणा है तो अपने भांडे टेक ल्यो। रोज रोज कलेश, ये तो मेरे स्यामी बोल रहा है। मेरे ने के कह थी, मैं तन्ने बताऊं कोनी। ते मैं के बताऊं बाबू, बाबू, देख ले। इसने तो ना शर्म तार के टांग राखी है, ठीक? बेटा, लड़ाई बढ़ाण में कोई फायदा कोनी, ठीक से। देख लिया, इब या उल्टी बोलण लाग रही। ए, रुक जा 2 मिनट। बेटा, न्यारे न्यारे हो जाओ। कुलदीप। ठीक से ना? थारी पारी ना पड़े, हमने देख लिया हिसाब किताब। तेरा न्यारा होणे में फायदा है। क्यों छोरे ने तो काम भाई बतावै कोनी बाबू, उन्ने सर पर बैठाए राखै से भाई यो। ठीक है, तेरा न्यारा होणे में फायदा से, न्यारा हो जा। अरे छोटला के न्यारा खा है, एक पढ़ाई तो करण लाग रहा से। क्यों लेंदा रहे है इसमें? के काम लियो? हम पढ़ण लाग रहा दिन रात वो। काम दोनों भाई हम करां, तू तो काम करंदा है कोनी, इसे न्यारा होण दे भाई, कुलदीप, मैं कहूँ तन्ने हो जा न्यारा। तू कौन सा घाट से? तू आप इसा बेहुदा है, वो छोटला गेली पड़ा रहेगा 24 घंटे। बाबू बेहुदा तू है, तूने एक सोने चैन पहरा राखी, 1 लाख का फोन दबा रख्या, और हम देख, म्हारे तो कपड़े भी कोनी ढंग के, तन्ने शर्म आवै है कि क्या बाबू तू है? म्हारे भाइयां में अपना दरार गिरा रहा तू। एक ने तो बढ़िया कपड़े पहरावै से और पीसे दे से, फोन दिलावै से, और किसे सोने चैन दवावै से, म्हारे ती के करे, म्हारे गेल पड़ा, खेत में जाओ, खेत में जाओ। क्या बाबू तू? बाबू ने बेहुदा बतावै से, आपने बोलणा भी ना आंदा, शर्म बाज रही है। पाल पोस के ओड़ कर दिए, थारी माँ ओडन छोड़ के मरी थी। शर्म बाज रही है, बाबू के स्यामी बोले है। बाबू, इनके साइड ते मैं माफी मांगू हूँ। क्यां तै बोलण लाग रहे बाबू ने नू? तू फालतू ना बोले, ना तेरा रैपटा मारूं, खांच के नाल में पड़ेगी जाके ने। तो नू को नहीं छोड़ना, काम बता दे। तो बालक से वो, के बात बालक से। कुलदीप, कोनी पार पर बेटा, अपने अलग अलग भांडे टेक लो भाई। टिके रहे हैं बाबू, भांडा में के कसर रह रही है? देश तमाशा देखण वाला, इससे बढ़िया हमने टेक के लियो। भाई, मन्ने तो कोई दो रोटी देगा ना, खा लूंगा मैं, ना तो और किते जा मरूंगा। तैं लिकड़िया जाइए उरे तै। लिकड़ हो गया। बात समझ नहीं लग रही, क्यों लिकड़ जिए? और के? घर इसका सब की में लिकड़ जिए। तू काट दे ये आगे। छोरा नू की दुकान दबा, ठीक है, तेरे बड़े भाई हैं। आप सब क्यों बोल गए के बाबू ने के कोनी करे थारे खातर, उनके स्यामी बोलण लाग तो रहे। बाबू नू क्यों दुकान दाने ठीक का है, उसने किन पक्ष में बोल रहा है? नू ये कहा मैं हूँ, तू चिंता ना करे बोल्या। हैं? फालतू बोल रहा है, तू फालतू ना बोल्या करे। परिवार बिखरण लाग रहा है। और ले। ना मंगो रे, घर नो ले। अरे भीतर ने कित जाओ? आ जाओ भाई, तेरा फैसला करे दियो मैं। रोज की कलह ते तो है ना, एक दिन रांड पुत्ती हो जा, बढ़िया है। ठीक है बाबू, काम करण का कर ले तो कुलदीप भाई ठीक करे है। भाई कुलदीप। हाँ भाई। ठीक से भाई, अपना न्यारे हो जाओ भाई, कोनी पार पड़े थारी, मन्ने देख लिया हिसाब किताब। एक जना नीचे रह लो भाई, एक जना ऊपर रह लेगा, मैं वो बैठक में रह जाऊंगा, देखी जाए किम बनेगी। भाई 16 किल्ले जमीन से, 4-4 किल्ले बांट लो तीनों भाई, और चार रखूंगा मैं भाई, और जो रोटी देगा ना वो अपनी फसल ले लिया करा मेरे आली। बाबू, मन्ने तेरे 4 किल्ले चाहिए कोनी, ना मन्ने तेरी जरूरत है। ठीक, मैं तो ये जोड़े तेरे आगे हाथ है, तेरे किल्ले तू ही राख, चाहे किसे ने दे। तन्ने तो पहले मेरी छाती भर राखी से। साले पाट दिए भाई गारू तन्ने। छोटा की शर्म कर यार, बाबू है। बेशक तू बात करियो, तू बोल रहा फिर। टेंशन ना ले बाबू, मैं जीऊँ, मैं राखूंगा, ना किल्ले चाहिए तेरे। ठीक से? नू क्यूकर राख लेगा? सुन्ना बाड़ा कोन्या, समझ गया?